जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल में एक बार फिर से स्वागत है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग मैं स्टार्ट करत हूँ 8 बजे से। और संगवारी हो, सब झन नाश्ता कर रहे हैं। माँ भी अपन काम में लगे सुबह सुबह ले, जल्दी से चाउर निमराही करके जल्दी जल्दी चाउर निमारत माँ ह। एती पतिदेव नाश्ता करत हे, अउ मैं हूँ नाश्ता कर रहे हूँ रोटी। और डोकरी दाई काय करत हे, दिखात हूँ आप मन ला। देख सकत हो संगवारी हो, ये ह नाश्ता करत हे। काय खात जी? चीला अउ रोटी साग। चीला रोटी। ते खाते देखो दाई। खा डारे हम तो। काय खास? चाय पिए हैं, रोटी खाए हैं, अउ? बिस्कुट खाए हैं। अउ ते हैं? मैं खा तो चीला अउ आलू बरी साग। साग। अउ देसी वाला बरी संगवारी देख सकत हो, हाँ। मखना बरी है। हाँ, मखना बरी। मखना बरी, मुनगा। मुनगा नहीं, खत्म खा रहा हूँ। कैसे लागिस साग? एक नंबर। अच्छा। एक नंबर, एक नंबर। बस एक नंबर लागे, एक नंबर। अब पापा कहाँ है तो का पता? वो तो खातू छीते गए। पापा खातू छीते गए का तो खेत में। एमन नाश्ता करत, हमन भी कर डरे। तो संगवारी हो, देख सकते हो, पतिदेव सीढ़ी में फट फट चढ़त आवत हे। वहाँ दे, ए सीढ़ी नजर नहीं आते, चार ठो पूरा डंका में लाद जावत हे। कहाँ जात? मैं जाम खाए। जाम खा संगवारी, देखो आप मन ला हमर जाम दिखातो है ना, मस्त फरे जाम हमर ना जी। हाँ। पहले हमन आए हन त दिन अब्बड़ पाक रिहिस, अभी थोड़ा कम हो गया, काबर रोज दिन दो दो ठो चार चार ठो खा देथन ना जी, देख के आराम से। अही पक्का, अही पक्का, ही दे, दे, दे। हाँ। तो ना। हाँ, धरे ये जा। तो। ये दे, देख सकते संगवारी, ये दे जाम। ये दे, देख के आराम से, ये दादा, ये दादा, कैसे तोड़त हे। पूरा, ए दे। मोटा होता है। ये देख संगवारी, हमर घर के जाम। हमर जाम एकदम मीठा है। शादी वाला तो मस्त खाऊ। इधर पाके देखे तो है, तो है ढका है। पके है, देखो, वो एक ठो पके है। हाँ। देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा हमर घर के जाम। अभी देखिए दे, मीठा है, भले कच्चा दिखा लेकिन एकदम मीठा है हमर जाम है। ना जी? हाँ। जी। संगवारी अभी पाक फरते छे रे, फूलते छे। अउ फूलते छे दे। यहाँ दे, यहाँ दे। यहाँ दे, अउ। ये दे, मस्त देखो। ये भले कच्चा दिखा, लेकिन एकदम मस्त मीठा है ना जी। ये दे, फूल देखो। ये दे फूल अउ। ये संगवारी देखो, ये दे जाम, हमर एक जाम है ना हमर, फुल मीठा है एकदम मस्त। ये सबसे दे। अउ तो देखो हमर केरा पेड़, मस्त केरा पेड़ एक नंबर हो गए देख। अउ ये देखो संगवारी, रहर पूरा अति ना, रहर फरे हमर बारी में। मैं अभी नीचे उतरहूँ ना तो आप मन ला दिखाहूँ। पूरा रहर फरे, आधा ल तोड़ डरे माँ हा, अउ मतलब सुखो डरे दाल बनाए बर, अउ बीजहा बर घलोक रख डरे। अभी थोड़ा थोड़ा फरे ना तो आप मन ला दिखाहूँ। मैं गे हूँ ना तो तोड़ तोड़ के खाए। हाँ, नान नान चिया, नान नान चिया चराथे नीचे में। ये हमर पपीता पेड़ है, ये हमर पपीता पेड़, ये हमर छानी वाला घर, वो हमर पैरा। जी, अरे जाम। चला। महुआ रुख। महुआ रुख। अरे कटहल। मस्त है। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे हमर घर के पपीता पेड़, जेमा दो चार ठो फरे हे। और आप मन ला दिखाथो संगवारी, चलो हमर बखरी के रहेर, जो कि बहुत फरे हे। देखो, ये रहेर, ये देख सकथो संगवारी, इसने इसने पूरा फरे हे बे। ये दे ना, सब्बो फरे आ दिखात हूँ। ये दे, ये पूरा रहेर फरे हे बे। ये देखे दे, मस्त पोटा पोटा, नान नान है, लेकिन बहुत पोटा है। देखे दे, कितना मस्त पोटा है। ये दे, ये दे, ये दे, ऐसने पूरा फरे संगवारी हमर बारी में। ठीक है, एला मस्त दाल बना के एक नंबर लगथे, तू खा हो ना तो। यहाँ दे, ये देख, पूरा मन सब फरे हे ना, नान नान अभी तोड़बो एला। यहाँ सुत रही है का, देख ना। हम रहे कैट वॉक करत हे यहाँ। चल रे, कैट वॉक कर, कैट वॉक कर, चल। चल, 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 कैट वॉक कर। ये कैट वॉक करना रे, कैट वॉक कर। वो देखो, वो देखो। तो संगवारी हो, देख सकथो, घाम में हमर बिलई ह फुल मस्तियात हे। ये देखो ना। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे हमर बकरी के रहर, और जेला मैं अभी तोड़ के आप मन ला दिखाहूँ। मस्त बड़े बड़े, बड़े बड़े तो नहीं है संगवारी, छोटे छोटे है, लेकिन आप मन ला दिखाहूँ, काबर झरते झार हरे है। देख सकथो संगवारी हो, एरी अतना कन तोड़े हूँ। मस्त दिखे ना, मस्त पोक्खा पोक्खा है मन ह। खाबो एला, चलो। फेर जाते संगवारी हे मन ह शादी कार्ड बांटे बर। आथे मन ह। मैं काकर गाड़ी है, कहाँ पे? पहचान नहीं आते का। बाय बाय धर्म भाई। तो संगवारी हो, हमन कारड बांटे जात हन, ये छोटे छोटे नंदिया नहा के। संगवारी हो, बीच में रेलवे ट्रैक मिल गए, तो हमन ट्रेन आए के इंतजार करत रहेन और फाटक बंद रहिसे, तो हमन यहीं पास खड़ा होके फोटो वोटो लेत रहेन। ट्रेन आए में लेट रहिसे, तो गांव के छोटे छोटे लइका मन रेलवे ट्रैक ला क्रॉस करत रहिसे, सब मोला देखत रहिसे, वीडियो बनाथे करके। जल्दी आओ, जल्दी आओ। फाइनली 20-25 मिनट के इंतजार करे के बाद संगवारी हो, वहाँ से ट्रेन ह आथे। पूरा परेशान हो गए हैं यहाँ पर फाटक के पास इंतजार करके ट्रेन के। रेलवे ट्रैक, छोटे मोटे जंगल झाड़ी ला पार करके संगवारी हो, हमन ह जात हन हमर नाना घर कारड बांटे बर। संगवारी हो, एदे हमर नाना घर आए हन, एदे कारड देथन, इनविटेशन कार्ड। ये हमर छोटे नाना हरे संगवारी हो, जो मनकी में रथे। कुसमी। ये बोर्ड मन ला देखो संगवारी हो, हमन कोन कोन गांव जात हन। अगर आप मन के गांव भी दिखी तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, धान के फसल लगे हे, कितना सुंदर लगत हे। और ये छोटे छोटे रास्ता मेड़ पार से होके हमन ह जात हन कारड बांटे बर, शादी के इनविटेशन दे बर। मैं मत गिर जाऊं। निकल गए, निकल गए। संगवारी हो, देख सकते हो, हमन आ गए हैं छत्तीसगढ़ और उड़ीसा के बॉर्डर में। और ये हरे संगवारी हो जोग नदी, जो छत्तीसगढ़ और उड़ीसा ला अलग करथे। और ये हरे छत्तीसगढ़, और वहाँ दे दिखत हे संगवारी हो उड़ीसा। ये जोग नदी में पुल नहीं है संगवारी हो, तो हमन ह पैदल ही पार करे हन और छत्तीसगढ़ से उड़ीसा आए हन। तो संगवारी हो, ये देखो उड़ीसा, और ये हरे उड़ीसा के धान के खेत, और ये हरे उड़ीसा पूरा देख सकते हो संगवारी हो। पूरा नदिया नहा कर ले थक लाग गए। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे उड़ीसा और हमन उड़ीसा में आ गए हन। और उड़ीसा में संगवारी हो, तेंदू पत्ता काटे के काम चलत रहिसे, तो वही काम चलत हे ये साइड। तो संगवारी, अभी सब झन खेत में काम करे जा रहे थे, तो हम शादी के कार्ड छोड़े बर खेत में आए हन। और ये हरे हमर फूफू दीदी घर के खेत, और यही मिलिस हे हमर दीदी मन ह खेत में काम करत करत। मैं वो तो 26 तारीख के आए हूँ। ये तो वीडियो बना दे, तो वीडियो देखथो नहीं तुमन। तो संगवारी हो, भैया ह नाम बतात जात हे, तहन मैं छइहां में बैठ के सबके नाम लिखत जात हों एक एक करके, ताकि कोई भी छूटे मत इनविटेशन कार्ड दे बर। चतुर सिंह। बकरी के पहिली देखा देथे तो। हाँ, ये वीडियो में ही मस्त। हो गए? अब ओकर मन घला। रैनी दीदी के नाम लिख। देख सकथो संगवारी हो, झिटकी गांव बर बाबू ह कारड मन ल देत हे। काकर काकर के हे, हमर काकर काकर घलो देखे तो। अभी हाँ, हमन छह झन आए। वीडियो ही। हाँ, हेलो बा। हेलो। हैं? कोई नहीं, वीडियो ही यार, आना नहीं तो हुआ। हेलो। वीडियो बनात हन, वीडियो। हेलो ना। हेलो। हाँ, एक रहे, एक रहे। चलो, जय जोहार कहो। जय जोहार। ये हरे हमर नाना नानी, एकर घर आए हन हमन कारड बांटे बर। ये दे नानी नाना, तो संगवारी हो, ये दे हमर नानी नाना ला हमर शादी कार्ड के इनविटेशन देथन, तो दोनों जना जाही शादी में। तो अभी तो कार्ड देथन, शादी में, शादी में देखो। हाँ। कैसे नानी नाना? हाँ, बढ़िया। अरे, बोलो का, जय जोहार बोलो। जय जोहार। राम जानकी भगवान की जय। तो संगवारी हो, ये हरे हमर नाना के ओकर टाइम के फोटो, बहुत पुराना, ब्लैक एंड व्हाइट। और अभी एदे ऐसे दिखत हे। तो संगवारी हो, हमर नाना नानी ला मिल के कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। और आज के लिए इतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।